राम राम सा। तो आज आपने मैं एक कहानी सुनाऊं, बात हुणाऊं, तो म्हारी बात बड़े प्रेम और पूरी बात सुणज्यो और ध्यान सुणज्यो। तो आज आली बात है अपोरे एक डॉक्टर माथे। डॉक्टर वास्तव के मो कह्या करे के भाई आधा भगवान होया करे, पण आधा भगवान होया, पण डॉक्टर बणनो और बणावणो बड़ो कठिन होया करे, क्योंकि डॉक्टर बणे जिना की थोड़ो हौसलो होणो चाहिए और घर भी कह्यो करे नी, जिना डॉक्टर बण्या करे, होरे हा डॉक्टर नी बण्या करे। पढ़ाई करण आलो बच्चो होणो चाहिए, लारे थोड़ो खर्चे पोणी आलो होवे माइत, तो बच्चे ने पढ़ा लिखा और डॉक्टर बणा सके। यूं होरे ही देहा डॉक्टर नी बण्या करे। तो एक डॉक्टर साहब माथे कहानी है, तो बड़े प्रेम म्हारी कहानी आप पूरी लास्ट तक हुणिया। तो एक समय कई हुयो के एक पिताजी के इकलौतो बेटो हो, एक ही बेटो हो, मतलब वो बेटो थोड़ो लेट होयो, क्योंकि मात पिता के बेटो लेट होयो, लेट होयो जिना माँ बाप तरसते तरसते एक बेटो होयो, एक बेटो होयो तो बड़ा माँ बाप राजी होया और प्रेम बीने लाड लड़ायो। तो मतलब वो होयो जकी टेम के बेटो एक आंख कोणो, बेटो एक आंख कोणो। तो वा डॉक्टर साहब ने बोलिया, हॉस्पिटल में होयो, डॉक्टरों कह्यो के मासा आपरे बेटो तो बहुत अच्छो है, लेकिन वो बेटो आपके एक आंख कोणो है के। का वा माँ के है के कोणो है? तो के की करियो ही हावळ हुवे। का वा तो के हो सके के की करे। तो अगर थे माँ बाप कोई एक आंख दे दो नी, तो ई बेटे की जिंदगी आराम जी सके। क्योंकि दो आंख, एक आंख आंख में आंख कोनी, एक पूत में पूत कोनी। बूढ़ियों की कहावत है कि भाई मतलब एक आंख में आंख कोनी, एक पूत में पूत कोनी, दो होवे नी, जिना सही रह्या करे। बेटो एक आंख हूँ कोणो हो, जिना वा यूं करन तो पाछो माँ कह्यो कि अगर म्हारी आंख दे दो, तो के थारी आंख दे दो तो बच्चे ने दे दो तो बढ़िया रे। का वा बाप ने कह्यो माँ के थोड़ली आंख दे दो कनी जको आमने छोरो भाई होरो दी, आपो में 40-40 बरगा हो गया हेर, आपो के तमे नेड़ी आवड़ी हेर, ओ आप आराम जीन बेटो है, बढ़िया है। बाप कह्यो के भाई बेटो छोटो है, तू बूढ़ी होगी, हूँ ही बूढ़ो हो गयो, कुण कमाई, कुण घाली, हूँ तो कोई आज दूँ, कोई काल दूँ। तो भी देखो मांगो जीव हो, माँ होच्यो के देखो सा मेरो बेटो है, आज मेरे बेटे ने पढ़ाऊँ लिखाऊँ, एक आंख वो के पढ़ी के करी। मांगे बा माँ थोड़ी बहुत होशियारी और मांगे बड़ो सपनो हो, क्योंकि आए पाए देखती जिना होचती के भाई आज अगर आपो ही होचो नी कोई बेटो डॉक्टर हुए या कोई बेटो मास्टर हुए या कोई मोटी ऊंची नौकरी हुए, तो यूं होचो के भाई आज म्हारो बेटो भी हुए तो सही रे। वा भी मांगे जी में कि मेरो बेटे बिंगे सपनो रह्यो कि मेरे बेटे ने डॉक्टर बनावणो। वा यूं कर परो न बा दे दी, एक आंख दे दी माँ। माँ कह्यो, म्हारी आंख काढ़ दो और बेटे को आंख लगा दो और मेरो बेटो पढ़ लिख कर मोटो हो डॉक्टर बनाओ। यूं वो छोटे को ही सपनो धा दियो। का यूं कर पर और मतलब वो माँ आंख दे दी और पछे वा बेटे ने पढ़ायो लिखायो, तो वा चौथी पांचवी तो गांव में स्कूल घालियो। पछे एक मोटी बड़ी कोई हगड़ो हॉस्टल हो, अच्छी पढ़ाई करने वालो हो, महंगी फीस गो, वा माँ ले बेटे ने सुबह सुबह आपके झेल बूकियो न लेन गी के मार साहब, के हाँ, के मेरे बच्चे ने स्कूल में एडमिशन करनो, भर्ती करनो। मास्टर देख हंसिया के माँ सा, थारे कपड़ा पहरने एड़ा, ओ बच्चो भी गरीब, इंगे बाप है नी, एन म्हारी स्कूल की फीस अलग है। आ तो वीआईपी बच्चा पढ़ सके, कोई मतलब डॉक्टरों का है या कोई मास्टरों का है या कोई मोटो आदमी पइया वाला का बच्चा इत पढ़ सके। थारो बच्चो गरीब घर गो और ई स्कूल में थोड़ी पढ़ सके। पण के कुण के किंगी बात, थारी टेमो टेम मैं फीस भरूं और मेरे बच्चे ने अच्छी पढ़ाई करावणी। वा यूं कर पर और माँ आपके पहला पांच घरों के मो काम करती और आटो लावती, पोरियो करती, बीने जिमावती और बीने हॉस्टल में घालियो, खर्चो बढ़न ढूको, माँ लाइन पगों राखी फुरती, 10 घर में काम करनो हरू कर दियो। 10 घरूं खर्चो नी पूरियो, तो 15 घर में काम करनो हरू कर दियो। घरों में जावणा, फू बाइंदा बोरना, झाड़ू पोछा करना, कोई गायों भेवों की करनी। पण आपको ज्यूं बड़ो दुख देखणो, जको देखन बीने मोटो कर, अच्छी पढ़ाई कराई, अच्छी पढ़ाई कराई, जिने बो शहर में गयो परो। तो बो वा शहर में गयो परो, शहर में गयो जिने बण आपके पढ़ाई करी, पढ़ाई करते करते बिंगो डॉक्टर को नंबर आ गयो, क्योंकि थोड़ो पढ़ाई में होशियार हो और मां को सपनो हो। हेर पछे वा बणी आपके लिगन राखी सा, लिगन राखी जिने बो डॉक्टर को पेपर दियो, परीक्षा में पास हो गयो, तो डॉक्टर बण गयो। डॉक्टर बणियो जिना कई यो के डॉक्टर बण परो माँ ने लेटर लिखकर भेज्यो घरे के माँ, के मैं डॉक्टर बण गयो और मने कम से कम 6 महीना मेरी ट्रेनिंग चली और 6 महीना मने छुट्टी नी दई। तो माँ बड़ी खुश हुई, गांव में गुड़ बेंटियो, गोलियों बेंटी और माँ मन में खुशी खुशी हुई। माखो तो मो यूं ही रही। माखो रे को। वा माँ आपके बेटे के गोलियों बेंटी, गुड़ बेंटियो, बहुत मन में खुशी रही कि भाई बेटो डॉक्टर बन गयो और सपनो पूरो हो गयो। वा यूं करते करते बेटे आपके एड़ी करी, सुनता जाजो, आ कहानी बड़े प्रेम की, ज्ञान की कहानी, आ नी है कि यूं ही है, पूरी ध्यान लगा सुनोला आप। वा यूं कर पर बेटो तो आपके 12 महीना हो गया, घरे आयो ही नी छुट्टी। कागज भेजे मां के कि माँ आज मेरे ओ काम चल रियो है ना, आज ओ काम चल रियो है, माँ मने छुट्टी नी मिले। माँ ही जणियो भाई छुट्टी नी मिलती वेला। वा यूं कर एक साल बेटे शादी कर ली। कोई बड़ी अच्छे घराणों की लड़की मिली, पढ़ी लिखी लड़की ही, और पण बेटे शादी कर ली। शादी करी तो माँ ने लेटर भेज्यो, माँ मैंने मुझे शादी कर ली। तो भी माँ जाणियो भाई की कोनी, कर ली तो कर ली, क्योंकि हमें हेर में पढ़िया लिखिया हार कोई अच्छी ढंग री लड़की मिली तो कर ली जने बढ़िया होयो। तो भी माँ बहुत खुश हुई, मेरे बेटे भाई आज शादी करी। वा यूं कर परो भले 12 महीना बीत गया, 12 महीना बीतिया तो माँ होचती रही, हमें मेरो बेटो घरे आवे, हमें मेरो बेटो घरे आवे। यूं गेट के होमे झांकती सुबह शाम, सुबह शाम, क्योंकि भाई माँ है और बेटे जेड़ो जीव मां को जणो हमें मेरो घरे आवे, हमें घरे आवे। यूं करते करते 12 महीनों पाछो लेटर आयो के माँ आपके पोतो होयो है के। का माँ भले कोई कागज आयो अन का उन्होंने थोमो अन पढ़ायो अन करियो अन के कोई बधाई लेनी के माँ सा आपरे पोतो होयो है। तो भी माँ पाछा खुश होया के चलो भाई बींदणी नी आई, बेटो ही नी आयो, पोतो होयो है, हमें तो घरे आई, देवी देवता की कर ही, और मैं मेरे पोते ने लाड लडाऊं। माँ मन मन में ही हंसे, खुशी मनावे, यूं एकदम बड़े प्रेम हूँ। वा यूं करते करते भाई रोम आपके 12 महीना बीत गया, पोतो हो गयो और घरे ही नी आयो। घरे ही नी आयो न का एक दिन डोकरी को जीव उपड़ियो मां को, के चलो भाई बेटो नी आयो, नी आयो, पण मेरी औलाद है, मने जावणो पड़ी। वा बे कागद आवता जका बे एड्रेस तो माँ कने हाई। और बा डोकरी वो कागद आपके बे चूंदड़ी के पल्ले बांध लिया और आपके थैली के मो कोई थोड़ो सामान ले लियो और बा होले होले शहर में गी परी। शहर में गी जने बे कागद आ जका टैक्सी वाला घणा ही उबा, टैक्सी वाला ने कागद बतायो के भाई साहब के ओ एड्रेस है, मने कमरे जाणो है, ओ कई जगह है, फलाणी कॉलोनी है, की जगह मने जाणो है। वा बे टैक्सी वाला, रिक्शे वाला घणा ही उबा रे और कागद देखियो और देख परो मासा ने कहो, मासा मैं छोड़ देऊँ। वा टैक्सी वाले ने आपके भाड़ो दियो, टैक्सी वाला टप देनी ला परो भी डॉक्टर के बंगले आगे छोड़ दियो। डॉक्टर आप बढ़िया बंगलो करा लियो और घर में आपकी लुगाई आएगी, बेटो हो गयो, आराम हूँ ठाट हूँ राजपाट करे। माँ आपके टैक्सी उतर चौकीदारों ने कागज बताया, कागज बता बोने पूछियो, जिना भाई चौकीदारों कहो कि भाई डॉक्टर साहब तो कदे कोई घर को एड्रेस बतायो नी, डॉक्टर साहब घरे क्यों नी जावता? जिना डॉक्टर साहब के मन में ही भाई मैं आज मेरी बूढ़ी माँ और एक आँख कोणी माँ ही, जिना कोण की माँ ही हरम आवती के भाई एड़ी कोणी माँ है और माँ कने जे हूँ जिना मने हरम आवे। पहला ही बीने छोड़ता के नी कि एक बार माँ रोजीना स्कूल पहुंचावती नी, जिना बे टाबर हमें बेली दोस्त था, कहता कि आ भी कोण की लुगाई को बेटो, कोण की लुगाई को बेटो, जिन बीने तोना मारता। जिना पछे वो मोटो होयो, ज्यों ज्यों हमज आई, जिना जाणे ओ मेरी माँ कोणी है, शिकल की फूटरी कोनी। वा बेटे के वो नीति में फर्क पड़ियो, जो बेटो घरे जावणा करणा खाली छोड़ दिया, वो एक कागद कागद भेजतो। इण वास्ते वो बेटो घरे नी जावतो। जिना वा चौकीदारों ने कहो कि मेरो बेटो के तो के वा डॉक्टर साहब ऊपर ही है और बींदणी थारे ऊपर ही है और थे माँ सा जाओ परा। वो कागज को प्रूफ मिल गयो। मासा आपके ऊपर गया परा, ऊपर गया जना बंगले के मो बेटो तो आप कमरे में हूतो और बींदणी रसोई में भोजन बनावे ही और पोतो जको पालणे के मो चौक के मो हूतो, ऊपर ओ चले पंखो और नींद सुख भर नींद हूतो पोतो। माँ जावते ही ने लाड आयो, डोकरी ने जको थैली ही कने बा तो नोक दी, झप देण बी पोते ने लियो। पोते ने लेने यो हाचो लाड लडायो ने प्यार ने एकदम खुश, डोकरी गले के चेपियो ने के भाई कितो ही है तो पोतो है। आगे ही केवावत है नी बूढ़ियों की के भाई मूड़ी हूँ ब्याज प्यारो होया करे। अगर कोई कीने ब्याज हूँ रुपया दे दे नी तो वो कोई लावण ने जाए जने के पइया होवे ना तो दे दो, नी ने ब्याजड़ो ब्याजड़ो दे दो, क्योंकि मूड़ी लाए जना निट जी न ब्याज निटिया को करे नी, तो के बेटों हूँ पोता प्यारा होया करे, तो मूड़ी हूँ ब्याज प्यारो होया करे। जना यूं कर पोते ने लियो और डोकरी खुश हुई, जितो वा वो पोतो के नींद में, काची नींद में छोरो पोतो चिल्लायो। जाग्यो और हाचो चिल्लायो, चिल्लायो और बा आपके डॉक्टर की लुगाई आई रसोई में नटोड़ी, अरे बुड्ढी, अरे कौन है? ये गरीब है, ये तो मेरे बच्चे को ले लिया। यूं करन कहा वा, बा के बाई, हूँ तेरी हऊ हूँ। बा के तू केड़ी हऊ के? यूं करन हुई हाची बे। जिते वा हेलो करियो, वो डॉक्टर आयो, डॉक्टर आयो अन कहा वा, माँ राजी हो, वो हसन बेटा, तू को आयो ने हूँ आई तेरे। कहा वा बेटे जोणियो, मेरी लुगाई ने ठा पड़ जी, एड़ी गरीब, एड़ी काली, एड़ी कोणी, एड़ी कोजी माँ, बींगी औलाद ओ बेटो। कहा वा बो के करियो, लुगाई हूँ डरतो माँ ने इनकार कर दी कि हाँ, तू केड़ी मेरी माँ, तू तो एक बुड्ढी है, तू तो एक गरीब है, तू तो एक फिरती गिरती है, मेरी माँ है कोनी के। कहा वा बा डॉक्टर की लुगाई के, डॉक्टर ने पूछे कि माँ के के आ, के बुड्ढी माँ के के? कहा वा बो आपके बी लुगाई ने के, नहीं, नहीं, ये तो के बुड्ढी पागल है के, ऐसे ही माँ बने। वा बीने बावड़ी ध्यान ही नी हो, डॉक्टर की लुगाई ने, बीने कह दियो, मेरे तो आगे लारे कोई है कोनी, मैं मेरे खुद पढ़ लिख और मैं डॉक्टर बनियो। तो बी डॉक्टर की लुगाई ने यो ध्यान नी हो, भाई, वास्तव में माँ है, यो है। पछे के करियो, बे तू धक्को दे और डॉक्टर बीने पाछी नीचे उतार दी। पानी नी पायो, एक लोटो पानी नी पायो, गिलास भर पानी नी दे सक्यो आप माँ ने, क्योंकि वो लुगाई हूँ डरतो। आजकल माँ हूँ लुगाइयों प्यारी होगी सा, कलजुग है। वा बण आपके माँ हूँ लुगाई हूँ डरते बीने पानी नी पायो, डोकरी ने धक्को दे और नीचे उतार दी घर हूँ। घर हूँ नीचे उतरी न कहा वा बे चौकीदार तो बैठा ही हा। चौकीदार ने कह्यो के भैया, के हाँ, के आप एक गिलास पानी पाओ। चौकीदार माँ ने बैठाया अच्छी तरह हूँ। चौकीदार खातरी करी सा के भाई डॉक्टर साहब की माँ है, तो आपो हमने सेवा करो। डॉक्टर साहब की माँ है जना वो पानी पायो, पानी पायो तो के आपके कने कोई कागज है, कोरो पन्नो है? तो के हाँ। तो के एक कोरो पन्नो और एक पेन लेन आओ। कहा वा बे चौकीदार आ जो एक कोरो पेपर लाया और पेन लाया। पेन लान बी डॉक्टर की पूरी हिस्ट्री लिखाई के भाई मेरे मोड़ी संतान पैदा हुई, पैदा मोड़े होने के कारण मेरे एक ही बेटो और जन्मियो और एक बेटो जन्मने के बाद में मने डॉक्टरों कह्यो आपके बच्चो बहुत सुंदर है और बच्चो एक आँख हूँ कोणो है, जना मैं मेरी आँख को ऑपरेशन करा और मेरे बच्चे ने एक आँख दीनी और मैं शरीर में आज एड़ी काली भैं हिरकी होगी हूँ नी, तो मैं लोगों के घरे बर्तन धो धो, गायों भैंसियों का पोठा नोक नोक, मैं मेरे शरीर को ध्यान नी राख्यो और मेरे बेटे की पढ़ाई माथे ध्यान राख्यो। इंगे वजह हूँ मेरो शरीर आज कालो कट पड़ गयो और कोणी मैं मेरे बेटे ने आँख दे दी। बेटे के कारण मेरी सुंदरता गी परी, चेहरे की चमक गी परी। मैं मेरे बेटे ने आँख दीनी, मेरो बेटो आज वो डॉक्टर बनियो और आज मैं हूँ मेरो बेटो और मेरी बहू मने एक गिलास पानी नी दे सकिया और ने हूँ मैं बोलिया के। वा यूं कर डोकरी वो पूरी पूरी हेडिंग वो ने आपके किने चौकीदारों ने लिखा दी। चौकीदारों ने बा हेडिंग लिखा परी, डोकरी कागज पकड़ा परी, कुने गी, कुने नी गी, ना पता होगी, गुम होगी। वा गुम होगी, वो कागज ले जा परो और डॉक्टर की लुगाई ने मिल गयो कटई। मो रखोड़ो कागज मिल गयो, कागज मिलियो और डॉक्टर की लुगाई बा पूरी हेडिंग पढ़ी के मतलब सब पूरो लिखोड़ो, मेरे संतान मोड़ी पैदा हुई, नी हुई, नी हुई, सब डॉक्टर की एक आँख कोई नी, मैं मेरी आँख दीनी, पूरी बा हेडिंग बी कागज के मो लिखोड़ी। डॉक्टर की लिखोड़ी देख, डॉक्टर यूं एकदम लुगाई ही नी, जकी यूं एकदम होगी आपके हकी चक्की होगी कि मतलब आ इतनी हेडिंग लिखोड़ी ना, डॉक्टर झूठो बोलियो के मेरी माँ है ही कोनी। डॉक्टर ने गुस्सो आ गयो, साले के ये झूठा है के। और जार बी डॉक्टर ने हाव न हाचो आपके धणी ने थोड़ो धमकायो, धमकायो, उनका के हे, हे। लुगाई माँ तो वास्तव में मेरी ही, पण मैं यूं होच्यो के मेरी लुगाई कई एड़े गरीब घर में आपने जन्म लियो है, तुम्हारी माँ एड़ी फकीर हुज्यो और गरीब हुज्यो है, ते हूँ डरतो मैं तो माँ ने कह दियो मेरी माँ कोनी। पछे बा डॉक्टरनी नी, मतलब डॉक्टर की लुगाई ही नी, भले घरों की लड़की ही और बीने झटकियो हाव न हाचो डॉक्टर ने, माँ तो माँ ही होया करे, लेकिन पाछी ढूंढो, पछे होदे। तो हमें तो सोशल मीडिया को जमानो है, के ठा भले भाई CCTV कैमरों में आ जाए, फोनों में आ जाए, अखबारों में आ जाए, पर उन समय में कोई फोन हा नी, कोई अखबार हा नी, कोई CCTV camera हा नी, और माजी तो मुंडो ले निकलिया काल की घड़ी आज को दिन। तो म्हारो कहणो ओ ही है सा, आप खुद पढ़ो लिखो, पण माइतों ने कोई मत भूलो। ऊंची ऊंची नौकरी मिले नी तो आ के ठा किंगे भाग री मिलिया करे, और माइत कितो दुख देख बीने बेटे ने बड़ो करे है, और आज बेटो मोटो हुए और पोस्टिंग हुए और बच्चो माँ ने भूल जे, बाप ने भूल जे, आ गलती कदे ही नी करनी सा। म्हारो एक ही कहणो है, केड़ा भी हुए तो माँ और बाप, इन संसार में माँ बाप ऊंचो कोई नौकरी पद है न कोई धर्म है, ओ है जको गंगा रो अबोलो अटे ईज है। आ ही म्हारी कहानी और आपने केड़ी लागी, लाइक करजो, शेयर करजो और कमेंट कर जरूर बताजो। राम राम सा।